डयाामसाह में बरसाती पाणी हिकु ॿी हयाती खसे वरिती एस एस न्यूज़ گلزار रिपोटर गुलज़ार गुलमंगी صاحب برسا भरिसां यूसी जोड़ो शरजे ॻोठु मोहम्मद हुसैन बिरोहीअ में बरसाती पाणीअ में पंजाह सालनि जो अर्ज़ु मोहम्मद वालद वाहिद बख़्श लगारी पेर तिरकण सभु बीठल बरसाती पाणीअ में ॿुॾी फोत थी वियो जो लाश पोहचण ते घर में कोहराम मची वियो ॻोठाणनि दाहींदे चयो आहे त ॻोठ बरसाती पाणी नेकाल करण लाइ काफ़ी दफ़ा दाहूं कयूं पर कंहिं बि पाणी नेकाल करण लाइ न वरितो नाज़रीन वधीक ख़बरुनि ऐं अपटेस जे लाइ ॾिसंदा रहो एस एस न्यूज़ वेब चैनल असांजे चैनल के लाइक ऐं सब्सक्राइब करना विसारींदा